देवदेवी निज जन्मदाता नन्दाघरि तो माता यशोदा वनभोजनाते दीक्षित भार्या प्रसाद करते मध्याह्नकाळी श्रीक्षेत्रपाञ्चाळपुरी नित्यानये तु प्रभोरविस्थिरकाळी जय जय शब्दे ददुम्बि गर्जे निराळि प्रसन्नदृष्टि प्रभुसन्तमे जनकाय माता प्रभोचक्रपाणि परन्तु सेवारम्भायिदानि मध्याह्नसारी फलस्तग्रामे मनोष्यवेषे जीवानन्ददानि मध्याह्नसारी श्रीरुद्धपुरी नेमे तो प्रभुराज द्वारे आवाय हस्ते करी भोजनाते प्रसन्नसेवा मणिमती भक्ता तो प्रभुराज माझा भोज तेसी प्रसाद नागाय हस्ते प्रसन्न पाहे भक्ते जनाते प्रसन्न पाहे भक्ते जनाते पाप हम पाप कर्मा हम पापात्मा पाप संभव त्राहिमां कृपया देवो शरणागतवत् चल